বন্ধুরা, কিছু না করেই আপনার জীবনের অন্ধকার কেটে গিয়ে যদি ভাগ্যের দরজা নিজে থেকেই খুলতে শুরু করে, তাহলে কেমন লাগবে বলুন তো। আজ আপনাদের জন্য আমরা নিয়ে এসেছি মা চণ্ডী এক অপার শক্তিশালী মন্ত্র, যে মন্ত্রের প্রতিটি ধ্বনি, প্রতিটি কম্পন নীরবে দূর করবে আপনার জীবনের সমস্ত প্রকার দুঃখ, কষ্ট, হতাশা সব কিছু। শুধু শান্ত মনে ভক্তি ভরে 108 বার শ্রবণ করুন মা চণ্ডীর এই শক্তিশালী মন্ত্রটি। দেখবে এক অদৃশ্য শক্তি ধীরে ধীরে আপনার জীবনকে আলোর পথে এগিয়ে নিয়ে যাচ্ছে। যেখানে আপনার জীবনে বাধা ছিল, সেখানে আসবে মুক্তি। যেখানে ছিল হতাশা, সেখানে জন্ম নেবে নতুন এক আশার আলো। মায়ের কৃপা একবার স্পর্শ করলে আপনার জীবন বদলাতে বিন্দুমাত্র সময় লাগবে না। তাই আসুন বন্ধুরা, আমরা এবার বদলে ফেলি আমাদের ভাগ্য, দূর করি আমাদের জীবনের সমস্ত প্রকার দুর্ভাগ্য এবং দুঃসময়কে। আমরা এবার শ্রবণ করি মা চণ্ডী সেই শক্তিশালী মন্ত্রটি। ওং মহামায়ে বিদ্মহে চণ্ডিকাयै ধীমহি তন্নো দেবী প্রচোদয়াৎ। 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 ওং মহামায়ে বিদ্মহে চণ্ডিকাयै ধীমহি
तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महामायै विद्महे चण्डिकायै धीमहि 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 तन्नो देवी प्रचोदयात्।
ॐ महामायै विद्महे चण्डिकायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महामायै विद्महे चण्डिकायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महामायै विद्महे चण्डिकायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महामायै विद्महे चण्डिकायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महामायै विद्महे चण्डिकायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महामायै विद्महे चण्डिकायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महामायै विद्महे चण्डिकायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महामायै विद्महे चण्डिकायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महामायै विद्महे चण्डिकायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महामायै विद्महे चण्डिकायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महामायै विद्महे चण्डिकायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महामायै विद्महे चण्डिकायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महामायै विद्महे चण्डिकायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महामायै विद्महे चण्डिकायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महामायै विद्महे चण्डिकायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महामायै विद्महे चण्डिकायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महामायै विद्महे चण्डिकायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महामायै विद्महे चण्डिकायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महामायै विद्महे चण्डिकायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महामायै विद्महे चण्डिकायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महामायै विद्महे चण्डिकायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महामायै विद्महे चण्डिकायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महामायै विद्महे चण्डिकायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महामायै विद्महे चण्डिकायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महामायै विद्महे चण्डिकायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महामायै विद्महे चण्डिकायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महामायै विद्महे चण्डिकायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महामायै विद्महे चण्डिकायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महामायै विद्महे चण्डिकायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महामायै विद्महे चण्डिकायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महामायै विद्महे चण्डिकायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महामायै विद्महे चण्डिकायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महामायै विद्महे चण्डिकायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महामायै विद्महे चण्डिकायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महामायै विद्महे चण्डिकायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महामायै विद्महे चण्डिकायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महामायै विद्महे चण्डिकायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महामायै विद्महे चण्डिकायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ॐ महामायै विद्महे चण्डिकायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्।
ओम महामायै विद्महे चंडिकायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ओम महामायै विद्महे चंडिकायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ओम महामायै विद्महे चंडिकायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ओम महामायै विद्महे चंडिकायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ओम महामायै विद्महे चंडिकायै धीमहि तन्नो देवी प्रचोदयात्। ओम महामायै विद्महे चंडिकायै धीमहि तन्नो देवी